अस्सलाम वालेकुम। अॼु असां पचायूं था तरियल भिंडियूं। अधु किलो भिंडियूं आहिनि, जंहिंमें मूं 2 चमचा तेल विझी थोरो लूणु जेतिरो भिंडियुनि जे हिसाब सां मूं हिननि खे अलॻि सां फ्राई करण लाइ रखियो आहे। हीअ फ्राई थियनि पियूं ऐं हे नॉन स्टिक पैन आहे, इन करे थोरे तेल में बि चङी तरह फ्राई थी वेंदियूं। सो उनखां सवाइ हिन पासे ई 2 बसर कटे मूं फ्राई करण लाइ रखिया हुआ, जेके तक़रीबन पची विया आहिनि। असां हिननि जी बाहि घटायूं था थोरी, ऐं असां हिननि बसरनि में हाणे भी सफ़ा ब्राउन डार्क ब्राउन न थी वञनि, घणा न पची वञनि, ईअं हल्का मीडियम पची वञनि। हेॾा ॾिसो हिन में मसालो जेको मां विझंदमि, हीअ ॻाढ़ा मिर्च 1 टीस्पून, अधु टीस्पून पीठल सुका धाणा, ऐं हीअ आहिनि अंबड़ियूं कटियल। अंबड़ियुनि जी मौसम हुजे ऐं भिंडियुनि में न विझनि त मज़ो न ईंदो। उनखां सवाइ लूणु आहे। हाणे भिंडियुनि में मां थोरो लूणु विझी चुकी आहियां, ऐं बसरनि जे लाइ मां हल्को लूणु विझंदमि। लूणु पंहिंजी मर्ज़ी जे हिसाब सां खणिबो। सो हीअ बसरनि में मां लूणु शामिलु कयां थी, छो त अगरि हीअ डबल थी वञे त गड़बड़ कंदो, ॾाढो तेज़ थी वेंदो। ठीकु आहे, भिंडियुनि में भिंडियुनि जेतिरो, बसरनि में वरी एतिरो, जंहिंमें हीअ अंबड़ियूं ऐं बसर ॿिन्ही में टेस्ट अची वञे। ठीकु आहे, सो हीअ अंबड़ियूं हिन में पइजी वियूं आहिनि। हाणे मां हिन खे थोरी देरि ढकु ॾेई पचाईंदमि त जीअं अंबड़ियूं बि नरम थी वञनि। अंबड़ियूं ही थोरी देरि में ई नरम थी वेंदियूं, जल्दी ॻरी वेंदियूं आहिनि, हिन जो कलर बि चेंज थी वेंदो। ऐं हीअ असां हिननि खे रखूं था ढकु ॾेई पचण लाइ, ऐं तेसिताईं भिंडियूं असां थोरी अञा वधीक फ्राई करे वठूं। हाणे ॻाल्हि इहा आहे त हीअ भिंडियूं अलॻि मां छो थी तरियां, बसर अलॻि थी तरियां। तव्हांखे शायदि ईअं लॻे त अजा 2 थांव ख़राबु करणा आहिनि, ईअं कोन्हे। ॾिसो, हीअ अगरि असां भिंडियूं बसर अंबड़ियूं सभु गॾे विझंदासीं तॾहिं तरिजी वेंदा, पर ॻाल्हि इहा आहे त जॾहिं बसर ऐं भिंडियूं गॾु विझिबियूं न, जेको भिंडियुनि जी लिव हूंदी, हिन में लेस हूंदो आहे, हिकिड़ी लिव हूंदी आहे, उहा बसरनि खे प्रॉपर पचणु न ॾींदी। ॻरी त वेंदा, फ्राई न थींदा, ऐं वरी जेको बसरनि जो पाणी आहे उहो हिन भिंडियुनि जे लेस सां गॾु मिली करे हिकिड़ी वधीक लिव, वधीक लेस ठाहींदो। हिन लाइ मुंहिंजो तरीक़ो इहो आहे त मां हमेशह भिंडियुनि खे थोरो अलॻि फ्राई कंदी आहियां, त जीअं हिननि जी जेका लिव आहे उहा हिते ई पची वञे, सुकी वञे, ऐं बसरनि खे अलॻि सां थोरो तरे, ऐं पोइ मां हुननि में अंबड़ियूं विझी दम ॾींदी आहियां, ऐं फाइनली वरी मां हिननि सभिनी शयुनि खे पाण में मिक्स करे छॾींदमि। त इहो ज़रूरी हूंदो आहे। हिकिड़ो अजीब कचाए पिया पाणी जहिड़ो या सफ़ा सौगी नरम जेको आहे टेस्ट ऐं शिकिल हुनजी भिंडियुनि जी न अचणु घुरिजे। इन करे भिंडियुनि जो लेस जेको आहे, लिव जेका आहे, उहा अॻु में ई फ्राई करे तव्हां सुकाए छॾियो, बसर अलॻि पचायो। 2-3 मिंट गुज़री चुका आहिनि। ॾिसूं था त असांजूं अंबड़ियूं केतिरियूं पकियूं आहिनि या अञा न पकियूं आहिनि। तव्हां ॾिसो, हीअ अंबड़ियूं जेको आहे पंहिंजो रंग बदिलाए छॾियो आहे। ठीकु आहे, जॾहिं ही कचियूं हूंदियूं आहिनि, सख़्तु हूंदियूं आहिनि, त हिननि जो तेज़ ब्राइट रंग हूंदो आहे, चमकदार। ऐं हाणे तव्हां ॾिसो, हीअ रंग बदिलाए ट्रांसपेरेंट थी वियूं आहिनि, धुंधलियूं थी वियूं आहिनि। सो हीअ असांजूं तक़रीबन पची चुकियूं आहिनि, ऐं हिन पासे असांजी भिंडियूं बि चङी तरह सां फ्राई थी वियूं आहिनि। हाणे मां इहो कंदसि, भिंडियुनि जी बाहि बंदि थी कयां, ऐं भिंडियूं असां हिननि बसरनि में शामिलु कंदासीं। भिंडियूं सभु पइजी वियूं। हाणे वरी मां हिननि 3 शयुनि खे मिलाए 5 मिंटनि जो हिकिड़ो दम ॾींदसि। सफ़ा दम वारी बाहि ते, छो त बसर, भिंडियूं ऐं अंबड़ियूं, इन्हनि जो सॼो ज़ाइक़ो जेको आहे 3 जो हिक ॿिए में रची वञे, हिक ॿिए में रसिजी वञे। हीअ सभु तक़रीबन पची चुका आहिनि, पर इहो 5 मिंटनि जो हिकिड़ो दम ॾियणु तमामु ज़रूरी आहे। इन सां हिन जो ज़ाइक़ो ॾाढो सुठो थी वेंदो। सो असां हिन खे 5 मिंट ढकु था ॾियूं। 5 मिंट एग्ज़ैक्ट ज़रूरी बि न आहे, तव्हां माना थोरी देरि खां पोइ हिन खे 2.5-3 मिंट बि काफ़ी थींदो। सो असां इंतज़ारु कयूं था। 3 मिंट तक़रीबन मां हिन खे छॾियो आहे, 3 खां थोरो मथे। ॾिसो, ही पाण में रली मिली विया आहिनि, हिननि जी दोस्ती थी वई आहे, ईअं सम्झो। सो हिननि में हिक ॿिए जो ज़ाइक़ो अची वियो हूंदो। हाणे असां हिन में विझूं था मसालो। मसाले में जेको मसालो मां यूज़ कंदी आहियां, सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु ही ॻाढ़ा मिर्च पीठल 1 टीस्पून, अधु टीस्पून सुकल धाणा पीठल। ठीकु आहे, सो इहे विझी असां हिननि खे चङी तरह सां उथलाईंदासीं, पचाईंदासीं। बाहि थोरी वधायूं था त जीअं इहो मसालो बि चङी तरह फ्राई थी वञे।
मूंखे उमेद आहे त हीअ रेसिपी तव्हांखे वणंदी ऐं जेकॾहिं वणेव त लाइक कयो, शेयर कयो, चैनल सब्सक्राइब कयो। ज़िंदगी रही त अञा तव्हांखे कुझु शयूं ज़रूरु सेखारबियूं ऐं जेकॾहिं को सुवाल हुजेव त उहो बि पुछी सघो था। ऐं ॿी ॻाल्हि त जॾहिं तेल विझो त इहो ख़्यालु रखिजो त जेको टोटल तव्हांखे तेल विझिणो आहे हिन खाधे में उनजो वॾो अधु बसर तरण में इस्तेमालु थींदो ऐं थोरो तेल जेको आहे नंढो अधु जेको आहे भिंडियुनि तरण में, छो त वरी जॾहिं ॿई मिलाईंदासीं त पोइ तेल हिननि में काफ़ी थी वेंदो। सो हीअ मुंहिंजी डिश तयारु आहे, इहा असां हाणे खाईंदासीं। ऐं पंहिंजी राय खां ज़रूरु आगाह कजो, कमेंट करे सवाल पुछी सघो था, कमेंट करे ख़ूबियूं ऐं खामियूं ॿुधाए सघो था। अलाह साईं तव्हांखे ख़ुशि रखे, खाधो हमेशह प्यार सां पचायो त जीअं उन में ज़ाइक़ो अचे। ऐं मोकिलायूं नथा, वरी कंहिं ॿी रेसिपी सां मिलंदासीं इंशाअल्लाह। अल्लाह हाफ़िज़।